हम यादव हई आ केहू से ना डरीले। जी हाँ, ये बात हम ना बोल के हिरान स्टार कहे वाला टुनटुन यादव कहलन और का कुछ बयान टुनटुन यादव देलन कि जौना की वजह से बवाल हो गई। जी हाँ, ये न्यूज खबर में हम विस्तार से बताएं। ओकरा से पहले नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में सभे के स्वागत बा। अगर अभी तक रउरा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर दी और साथे साथे वीडियो के लाइक कर दी। अब देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलता नहीं तो बता रहा बानी कि हिरान स्टार कहे वाला टुनटुन यादव एगो गीत के चोरी करके गा दिले बारन। भोजपुरी इंडस्ट्री में ऐसे भी आए दिन चोरी के मामला बढ़त नजर आ रहा बा। जौन एल्बम के नाम बा कमरिया पातरे पातरे, जौन टुनटुन यादव के गीत अंकिता फिल्म प्रेजेंट के यूट्यूब चैनल से रिलीज भइल बा। उनका गीत रिलीज होके से पहले एक गीत प्रियांशु सिंह के मुखार बिंदी से गणनायक फिल्म के यूट्यूब चैनल से रिलीज भइल रहे, जौना एल्बम के नाम रहे कमरिया पतरे पतरे। ए लेके काफी ज्यादा विवाद बढ़े लागल। जौना के प्रतिक्रिया में टुनटुन यादव कहले कि हम अहिर हई, हमके उसे डरे नहीं ना, आ हम गीत चोरी ना बल्कि डकैती कइले बानी, जेकरा जौन करे के बा कर ले। जी हाँ, न्यूज खबर कैसन लागल कमेंट बॉक्स में पर राय रखें, साथ साथ वीडियो के ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।